जनी जा बोलमुआ हमरो आज दिल तोड़ के देख लो नजरिया से एक बार मोड़ के देख लो नजरिया। चलो बियाह शादी अपन होइए गइल। अच्छा दी मंदिरा में कितना भीड़ रहला ये मम्मी। हां कुल अपन होइए गइल। मंदिर में बियाह ना होला। आ मेला वाला हो टेम्पो वाला नतिया बताओ कहां तक 10 रुपया खातिर झिरखिरी कर जी। ओके सोचे कि जैसे लात को बेटी बहन है कि सब कोनो मुसीबत में ना फंसत होइए सब। आ बाकी या हो कनिया तनी कोलाई का चले ओने ठोकर बा देखब जी दे आगा चले। अरे हो भाभी से लागत क्यों घातनी। अरे हो क्या बराबर बोलत। अरे भाभी हमारा के रात भर जगौले बाड़ी जा वहां के सब हो जाई लोग। के ने कहले कि धिया ससुर जात ना रहली मने मने गांजत रहली तो बियाह कइले बिना तब न हो के भौजाई आइल न रहली है जा खूबे हो बाकी आ हो कन्या रे बबुआ कहतनी मिठाई ना देना है जी गांव में का बता ना सुन कहतनी आखी मनते बने अब का छुपावे के बटे अब कनिया कुल जानते बाड़ी वैसे खियावल पियावल जाई। बबुआ देख बियाह शादी हो गई लाख मुन के बाहर जा जनल चल चलो अब हम बताइम न। अरे हमार बुढ़ा हुआन बड़ा डेंटिंग पेंटिंग में बाड़न के गने खियावल जी सबके हैं के गने खियावल जाई। भगवान कुछ निमन पर देखो जनलू कनिया भगवान कुछ लइका फैका दिह न ओरा भौजिया में खिया जाता। अरे ज्यादा का हो गइल हो एकर मन ना हो घुस अरे ठेल के गिराई का जी चला का जी का सोचे तनी। हम ये सोचा तनी मान ला कि तू गरीब बाड़ू हमहू गरीब बानी। अब तहार माई बाप गरीबे घर में शादी कैले बा हमहू गरीब बानी। देखिए जी इमे गरीब अमीर का देखे के बड़ी सब सोच समझ के चले के बा। देखिए गरीब तो हमू बानी गरीब परिवार घर से बानी। हमारा भी उतना हमारे बाप के लगे ना रहल कि रोरे के गाड़ी चैन इस सब दे सकत। तो के मांगता हम तो मंगले ना रही। बोला देखा हमारे घर में माई बिया भौजाई बिया एगो बहन बिया आ एगो बाबूजी बड़ा चाहे दीजिए एगो छोट भाई बाटे। अब तोहरा ले बढ़ के हमके दहेज ना चाही धन रुपया ना चाही तू ही सब कुछ बाड़ू। धन दौलत का होला हाँ धन नहीं रही कल ना रही धन पे ना जाए चाहिए। हम गरीब घर के बानी अरे इज्जत से तो शादी भी हमारे बाप कलन कोनो भाग पड़ा के तो नहीं खियाए ना ना शान से जियम शान से हक बा हमरा लड़े के बोले के। हाँ हाँ मनोरमा कैसे के ले दे के माई बाप की इज्जत पकड़ी लाज बचावत हम आइल बानी। इहे देख के मनोरमा तो के ई घर में चले के बा कैसे घर में रहे के बा। परिवार में मान ला कि तू कन्या बाड़ू तो के रीत रिवाज से चले के पड़ी। देखा कन्या बाड़ू तो के घर में रहे के पड़ी बाहर तू निकले की कोशिश मत करी ऐसे रीत रिवाज में चले पड़ी। ठीक बा जी देखा जैसे कम वैसे हम घर में रह हमने के भले गरीब दुखिया बानी जा छोटा परिवार बा हमने के एक परिवार में खुश रहे और हमने की मेहनत करिए और हमने के मिलजुल के अपने में प्यार बांट के खुशी से जी लेवल जाए। ये चाहे कि हमार मेहरारू दुखी ना सुखी से रहो। हम कुछो कमाए चाहे 1000 रुपया कमाए चाहे 10 रुपया कमाए लेकिन एक परिवार में मिलजुल के रही मिल बांट के खाए। मम्मी जी कहाँ बानी। माई के ने गाय गरु के लेहना चलाओ थे। देखो हे राजा कुछ हो जाए लेकिन हम रौरा के बाहर ना जाए दे एक जगह रौरा रही एक जे कोनो बिजनेस ए राजा जी ए जे भले सुन पपड़ी मिठाई बेच ली लेकिन हम रौरा के ना जाए दे। देखा रानी ई कुल एजा कैला से बर्फ बेचला से आ ढलैया मिस्त्री के साथ लेबराई कैला से कुछ ना हो सकेला जब तक ले हम बाहर गुजरात ना कमाई चल जाई। देखो गुजरात में अनेकों कंपनियां अनेकों फैक्ट्री स्टील कंपनी बाटे टायर कंपनी बाटे ओमा बहुत सारा ओवर टाइम करके बहुत सारा पैसा कमाई
काहे से कि जब हमनी के लोग लइका होई तब कैसे जीहस से कैसे खइहस देखा। ठीक बा ए राजा जी बोला ठीक बा जाके कोनो सौतीन से त ना मत फंस जाए रौरा। अरे ना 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 ऐसे तू काहे हमारा गलत समझे तड़ू का? ना जी हम ऐसा है का ना हाँ? कोई देखा रहे बिया ना। पहले बनी काहे खातिर हाँ? तू पहले ही नजर में हमारा के शक करे लगल सुनी कोई कहेला ना लेकिन बाहर जाके अक्सर ऐसा मर्द के देखी ना कि सौतीन रख लेवेला और चानी काटेला। ये राजा जी इससे तन मन घबराता हमार। अरे धन ई कुल शक कैला से पेट ना चल पाई। हम समझता नहीं है राजा जी जाए ना मम्मी जी के हाथ पटा दी रौरा। ठीक बा हम जाता नहीं। हे भगवान हमने कैसे जोड़ी सलामत रखा हमने के बीच में कोई दरार ना डाले। हाँ जोड़ी तो भगवान बना के भेजले बड़न इस जोड़ी के हमेशा सलामत रखम भगवान हमेशा सलामत रखम। सुनिए कि और दलिया घेरे तनिया बेसाना। मैं हम जाता नहीं गुजरात। कहाँ जी भौजी खुश रही कहाँ जातनी? गुजरात कमाए। हाँ बाबू ना जेबो तो कैसे काम चली मानो तनी कुल कर्जा गुलाम भरे हमारे के छोड़ के कहाँ जाता नहीं रौरा। अरे जी के कोनो बिजनेस कर ली ना। देखा हम अगर गुजरात ना जाए तो कमाए जन लो कैसे काम चली? हाँ देखते बाड़ू कि हमने के कमाता खाता आदमी बाइन जब मानता ना कमाइन तो कैसे चली बताओ। बाप बाड़न जीवन बूढ़े बाड़न हे जी ना कमाए तो कैसे काम चली? चली जाए दी खुश रह फाट समझ नहीं के पावा ठीक से रहिए अपन ख्याल ना रोल रखिए। जाला हमने के बानी से कनिया कोनो दिक्कत ना हो माई का भाभी का सबे ना ख्याल जाला रखिए, कमाए ठीक बा? धमाए केहू घरे में देखो। केहू को पेट भरी घर में माई बाड़ी भौजी बाड़ी केहू से मतलब डे रही हम मन से रहिए। ठीक बा हम जाता नहीं। बाबू आप ख्याल रखिए अच्छा जी पहुँच के फोन कर ठीक बा भौजी पहुँच जाता नहीं। गेलन बाबू गाड़ी में भी चढ़ जाइए तो फोन करिए। जनी जा बोलमुआ हमरो आज दिल तोड़ के आ देख लो नजरिया से एक बार मोड़ के देख लो नजरिया से एक बार मोड़ के जनी जा बोलमुआ हमरो आज दिल तोड़ के हाँ देख लो नजरिया से एक बार मोड़ हमारे छोड़ के मत जाए। देखा देखा जाए के मन नहीं करत हम का करी परिवार चलावे खातिर तो जाए के पड़ी ना गुजरात। बोला कैसे राम जी रौरा बिना देखा हमारे शादी के अभी एक दो दिन ना पड़ और हमने के छोड़ के बाहर जाए लगे। देखा चुप रह रो मत माई बिया ना भौजी बिया ना एगो भाई बा ना देखा देवर बा ना तुहार देवर संगे हंस वो वादा भुला गेली रौरा। का बोला? वादा कैले रहला सजना कबू नहीं छोड़म वादा कैले रह सजना कबू नहीं छोड़म आज काहे छोड़ के चल देला पाला आज काहे छोड़ के जी और गया कैसे हम रौरा बिना राम जी और औरत सोचेली कि शादी हो जाला न मर्द आँखी के सोझा रहे नजर के सामने रहे लेकिन रौरा कुछ भी हो जाए खीरा तो हम खैबे करम चाहे खांसी चाहे सर्दी खीरा तो हम खैबे करम सर्दी चाहे खांसी। अरे राजा जी याद तो हमेशा करम जेल हो चाहे फांसी।
कहाँ भैया? अरे बाबू जाता नहीं गुजरात। ठीक बा, भौजी के ख्याल रखिए तू, ठीक बा? तो भैया मत जा। अरे काहे बाबू, देख हम तू बता, हमके ट्यूशन के छोड़ी, हमके क्या पैसा दी? बाबू माना तानी, हम तोरा भौजी के हम बोल दे, फोन में बोल दे कि ना भैया तू मत जा। तोरा के पैसा मिल जे बाबू, हमके जाए तो गुजरात जाए दे, हमरा के हमके जाए के पड़ी। अगर ना कमाई तो बाबू तू खइबे कैसे? बोल बोल बाबू बोल। हैं घर तू रहा पढ़ल बाबू, एजू रहिया पढ़िया लिखिया, आ भाभी का हर बात माने, जेवन कहिया तेवन करिया बाबू, ठीक बा? हैं हम घर से निकल गए। बोलो तू ये दारू पियत रहा, वो जा जाके दारू मत पिया। अरे ना बाबू, ऐसा ना कर, गलती तो हमारा से जो होते रहे। देखो सुधारे खातिर तो एगो मौका हमरा के मिलल, ठीक बा बाबू? हम जाते नहीं लही पैसा ल किन के खात रहिए, एक बार मत उठिए बाबू, ठीक बा? किन किन के 5 रुपया 2 रुपया खुला करा लिए दुकान पर जाके, ठीक ना? हमके जाए भैया रहता हमके पढ़ावत लिखावत रहन, पैसा के हम कॉपी किताब किन